दड़िये रमता रामदे मन में कियो विसार। विचार। रागस भैरवा कारणे दुख पावे नर नार। नार। वन में धूणी तापता रिमलिया बाली नाथ। नाथ। को सेला, कहाँ आया, कहाँ जाओ, गांव नाम मुझको बताओ। बताओ। अजमल पिता मेलागर माँ, अजमल पिता मेलागर मात, तंवर जात ब्रह्मदे भ्रात, बाली नाथ दिया सिर हाथ। अब सेला सुप कह रहो, अब सेला तुम घर जाओ रे, सोस करे बड़ो अंत। रागस आवे भैरवो थन मार बकस ले जाय। मेह बरसे बिजली खवेर, घटा सड़ी घन घोर। प्रभात वेई घरे जाऊं, मने दियो रात भर ठोड़। गुरु देवन का देव है, जाणे दीदो जीव कोई दान। अब सेला सुप कह रहो, जाय कुटिया में लोट रहो, जर जर कंता ओढ़ लेवो। जतरे आयो रागस भैरवो, आवे बाली नाथ सवाल कियो। आज मुझे प्रभु बकस भेजी रे, मानस की वास पड़ी। यूं कहे बाली नाथ, कोई नहीं मानस मेरे पास। तो कह जाय कुटिया में करूं तलाश, मानस होवे तो बोट लेऊं आपो आप। जाय कुटिया में खेसण लागो, गोदड़ी रे अंत नहीं आयो पार। भैरवा भय व्यापियो, सोर ज्यों साहूकार। भमर वलम सोवन कटारो, धणी लीले हुआ सवार। गुरुदेव हुक्म दीजिए, अण दुष्टी ने मार खे कर दीजिए। यूं के बाली नाथ, जो तुम छोड़ो जीव तो फेर नहीं आवे हाथ। पकड़ पसाड़ो भूमि पर, मारे जले जो हाथ। रागस मार रण जो वसायो, तो रामापीर नाम धरायो। धरायो। लाखू बिणजारो बाळद भर आयो, मसरी को उण लूण बतायो। बतायो। जाय शहर में खोली गूण, मसरी को होगो सारो लूण। चौपट रमता दोनूं भाई, जतरे अरज वाणिया री आई। आई। डूबी जहाज हमारी, प्रभु पार करो आप मोरारी। डूबी नाव वाणिया री, तारी रंग हो राजा राजकुमारी। तटके टूटा ताला, झटके जड़ा जंजीर। रतनो आवे हाजर वो रंग हो रामापीर। अरे तटके टूटा ताला, झटके जड़ा जंजीर। रतनो आवे हाजर वो रंग हो रामा। अवतार रामदेव जी ने हरजी दोई धणी साकर विराजमान हुओड़ा है। अवतार रामदेव जी आपरा शरीर मुख ती हरजी ने कह रहे, हरजी मारे संसार ती पड़दे वेणो है। वेणो है। हरजी भाटी हाथ जोड़े ने रामदेव जी ने पूछे, बावजी पड़दे वळे कीकर कीकर का और समाधि लेणी है, संसार में जतरो मारे जको भगवान रो हुक्म हतो, है। और जतरो मने राज करवा रो अधिकार तो अतरो मैं राज कीधो है। है। अब मारे समाधि लेणी। है। हरजी कह रहे, आप संसार ती पड़दे वो तो उण संसार में मारो वारू कुण है? रामदेव जी के जा हरजी थू है। अवतार रा नाम री पूजा राखजे, मलक रे माय भक्ति रो प्रसार करजे, राम जी रा नाम रो जको प्रसार करे। है। और तू भक्ति करे, भगवान री पूजा करजे, थने कोई रोक टोक करे कोई। हाँ, अवतार रामदेव जी के जा रे हरजी, मलक में ठगे खाजे, थने कोई नहीं रोके। हरजी के बावजी ठगे ने कुण खावा दिए? साधु सोनो 16मो है, पण संसार कसौटी है। ज्यूं सोना रे कसौटी लगावे, ज्यूं संसार कसौटी है, साधु रे में कसौटी लगावे। अवतार रामदेव जी कह रे, हरजी जा तू मलक में कटे फरी तो थने कोई नहीं रोके। रोके। पण एक बात है, तू जोधाणे जाजे। यूं करता राम जी घणा दिन हुआ, अवतार रामदेव जी समाधि ले लीधी है। लीधी है। हरजी भाटी है 3 महीना लगातार वण मानसरोवर री पाल माथे अवतार री समाधि माथे बैठे बैठे भजन गाया है। गाया है। 3 महीना भजन गाए रे, हरजी भाटी विचार कीधो रे, मलक में जाऊं कांई भगवान रा नाम रो प्रसार करूं तो ठीक है। क्योंकि जो संसार में राम जी रा भगत नहीं वे, नहीं वे। तो राम जी रा नाम रो ओत ही परो जाए। क्यों माया, भगवान री माया अप्रबल है। है। जो माया रा माथे धीरे धीरे ऐसो आवरण आवे जिको कोई भगवान ना नाम ने ओळखी कोनी बजे। पण कूटे पीटे ने संत महात्मा अपन याद रखावे। ज्यूं बादला है, भला। ज्यूं संत है। है। तो आपणे समुद्र ती पाणी तो वरसाद तो समुद्र ती सड़ाई करीने वरसाद आवे। आवे। पण आपणे तो वादला कोमे आवे। समुद्र तो समुद्र री जगह पड़ी है, सेवट आपणे तो, हाँ, आपणे तो वादला लावे ने वरसावे। वरसावे। जी भगवान तो भगवान री जगह माथे कणे देखिया, पण आपणे वास्ते तो संत लावे ने भगवान रा नाम री झड़ लगावे। तो हरजी कह रे मलक में जाऊं, कांई भगवान रा अवतार रा नाम रो प्रसार करूं तो ठीक है। सिमरो रामदेव संतां रा, तारण भूलूं नहीं लगारी। लगारी। हरजी के अवतार, आप तो संतों ने तारवा वाला हो। हाँ। आपने एक श्वासोश्वास एक लगार नी भूलूं। बोलो। सिमरो रामदेव संतां रा, तारण भूलूं नहीं लगारी। लगारी। असंग जुगां रो साकर राज रो, सोटी काठी हमारी। हमारी। हरजी के मूं आपरो जुगो जुग रो साकर हूं, आपरो सोटी वड़ियो हूं। हो। जठे आप अवतार लियो वठे ही मूं जन्म धारण करूं। असंग जुगां रो साकर राज रो, सोटी काठी हमारी, पसरंग नेजाधारी, पीर जी आप छुड़ो असवारी। 3 मास तरत को पंडित, मन में ऐसड़ी धारी। धारी। हरजी है 3 महीना तो समाधि माथे बैठा लगातार भजन गाया है। गाया है। अब पंडित बाजिया है। बाजिया। अब मलक में रवाने हुआ है। हुआ है। 3 मास तुरत को पंडित, मन में असड़ी धारी। धारी। पहली जाए जोदणो सेता हूं, पीछे दुनिया सारी। सारी हो। अवतार तो मने जोधपुर जावा रो ना दीदो है। है। पण भौ वाळा खने ज गया, भौ भागे। भागे। पछे बारे अळगो अळगो परूं तो बड़े मन में एड़ी हंको रही कि वठे कम भौ तो। भौ तो। पहली जोधपुर ही जाऊं, पछे ज मलक में जाऊं तो ठीक है। तो हरजी भाटी है। अरे। रणुजा छोड़े आप जोधपुर जावा रो विचार कीधो है। खमा। तो हरजी जोधाणा और अपने रणुजा रवाने हुआ है। अरे। और वच में आवता है केतु वाले रा धोरों में आया है। अरे। अब जेठ महीना रा दिन है, हरजी ने पण जोर री तर लागोड़ी है। खमा। हरजी है, उण धोरा रे में आया थोथा थळे धुंधलिया धोरा आयोड़ा है। अरे। अठे आया न हरजी ने बड़ी तर लागी है। खमा। हरजी कह रे कोई ढाणी गाम नेड़ो दीठो कोई। खमा, खमा। तो हरजी एक धोरा रे ऊपर सड़िया है। अरे। और तो नीचे डेलो आयोड़ो जठे जाट है जो हूड़ करे। अरे। जाट फोगड़ा हुड़े रियो है। खमा। अने हरजी भाटी देख के रे अठे कोई न कोई है जको आदमी हूड़ करे है। खमा। अने कने जरूर पाणी वे थोड़ो, मने जो पाणी परो पावी। अरे। तो हूँ धकली ढाणी होरो जाऊं। एड़ो विचार करे हरजी है धोरा री ढाल नीचा उतरी है। अरे। आवता देखा उण जाट ने राम समा। किंदा है? आए काका राम राम है, तो के जाट पूठो करे। खमा। हरजी भाटी विचार कीधो रे, ओ रामा समा नी लेता तो ओ काको पाणी पावा ठा कोई। खमा, बूढ़ा भरियो, बूढ़ी नीवड़ी। अहो, ना समझे माने नहीं, जिण रो कोई नहीं जोर। जोर। अकल बिना रो आदमी वो ढबे किसी विध ढोर। ढोर। तो बगदा जी। खमा महाराज। एक दृष्टांत है। अरे। के गायों रो गुआलियो है। खमा। तो आप है वो गांव री गायां सरावे। अरे। तो गांव रे बारे ओरण आयोड़ो, ओरण में एक महादेव रो मंदिर आयोड़ो। खमा। वठे एक पुजारी जो मंदिर में बैठो बैठो पूजा करे। अरे। और वे गांव री गायां सरती थी, जो महादेव रे मंदिर रे आगे जो सौकी आयोड़ी। अरे। हणगार सौकी। खमा। जो एक भैं है जको पावड़ी सौकी रे माथे सड़ी परी। खमा। ओ पुजारी वे भैंस रा पग वाजिया, पुजारी मंदिर ऊं बारे आयो। अरे। पण ग्वालिया ने कह रे, तू देखतो नी आ भैं सड़ी है माथे। खमा। के आयो, आयो महाराज के। अरे। आ तो हमजती नी है जरा, आई मूं कदी देखो, कदी आयो थारे थान माथे? खमा। कदी पावड़ी आयो? अरे। के ना भाई, तू नी आयो। तेरे महाराज आ तो हमजती नी है, मूं आयो वे तो को। खमा। अरे। हाँ, एड़े आदमी वे के जको कणी मंदिर रा पावड़ी ही नी देखी है। खमा। तो वो जाट एड़ो है कि काको तो जाणे पहले ही होच पड़ियो कि महाराज मारे कने पाणी परो मांगी। खमा। जो रहे जा, हरजी भाटी रामा समा करे के जाट पूठो फरे। अरे। हरजी कह रे काला नी पावे, मने ठा पड़ियो थने पाणी पावा रो होच है। अरे। पाणी नी पावे तो रेवा दे, रामा समा तो ले। खमा। अरे। के महाराज कोई बातां करणी नी। आए आपरे कने रामदेव जी थारे खवा माथे है। अरे। और जो पाणी में भरावीन पियो परो, अठे पाणी बीजो है कोई। ना, खमा। अरे भला आदमी, मूं मनका देही हूँ। अरे। मारा घोटो हुकी जे। खमा। मने एक पूली भरियो पाणी पावे तो मूं धकली ढाणी होरो जाऊं। के महाराज बे लोटी पाणी अब बेड़ियो है। अरे। आए छोटो मारे कने बेड़ियो है, थाने पाणी पाऊं तो आखा दन ती हूड़ती खोटी बिन पाछो घरे जाऊं जरे। अरे, खमा। ने थाने पाणी री कां नी कमी, रामदेव जी तो थाने हाथे ने। अरे। महाराज तर लागी वे तो में भरावीन पियो परो। अरे। हरजी भाटी विचार कीधो रे जोधपुर तो जे सेटी है। खमा। मनक तो अठे ही परसा मांगणा माड़िया है। अरे। तो हमें हरजी विचार कीधो रे अठे जो अवतार आग दे। अब हरजी है। अरे। बड़े बड़े धूड़ रो डबूलो बणा एक सीतरा रा घोड़ा ने माथे ऊभो कीधो है। खमा। और धूप अगरबत्ती करे। अरे। ले हाथ में अगता रो। वाह। हरजी भाटी अवतार ने याद कीधो है। खमा। तो फिर हरजी भाटी एक काई जेठ मीना री कड़ी गावे न काई है जो कहतो वायरो वाजतो तो। खमा। और गरम पण झलीजे न है जो हम थोड़ा थोड़ा है जो बादल दीना। मारी है, खमा, खमा। वाह महाराज वाह। महीने पीरां वावळा वाजे न तपे तावड़ो धूम पड़े। पड़े। सात सायरिया रा मूं जाणूं नीर खूंटा, नव खंड में भणकार पड़े। अरे। हरजी भाटी के अवतार, म्हारे बाप तो आज सात समुंदर, 900 नदियां, 99 नाळा कठे, मूं जाणूं पाणी है कोई। जेठ महीने पीरां वावळा वाजे, तपे तावड़ो धूम पड़े। पड़े। सात सायरियों रा नीर खूंटा, मूं जाणूं नव खंड में भणकार पड़े। इंद्र राजा म्हारी अरज सांभळो न आप वरियां सबरो कारज सरे। खमा। हरजी भाटी आ जेठ महीना री कड़ी गाई है। अरे। तो बगदा जी वो के तो बुतेला बुतेल वायरो वाजतो तो। खमा महाराज। और के जको गरम आड़ंग झलियो। हे खमा। अबे एने जाट विचार कीधो रे, अण साधु कने कोई एड़ो मंत्र है। अरे। एड़ो कोई जादू है। अरे। जो म्हारा डेला में वायरा ने बोंधियो। हे। आ, यूं वायरो बोंधिया थी कोई पाणी पण पाऊं कोई नहीं। खमा। अब हरजी है। खमा। हरजी भाटी विचार कीधो रे अवतार, यूं कोई गरम झले म्हारी तरह बुझे कोई नहीं। आए में अठे तो पाणी पाए तरह बुझे, नहीं तो बुझे कोई नहीं। खमा। हरजी कहे अवतार, वायरो वाजतो ठाडो ठाडो जतो वळे जीव हो रो तो। अरे। आ गरम झलवा रो। हे खमा खमा। जाट तो आपरे हुड़े रियो है। अरे। जाट के रे सन महाराज कोई एड़ो जादू है जो म्हारा डेला में वायरो बोंधियो है। अरे। और वायरो बोंधियो और मूं पाणी पाऊं कोई नहीं। तो फिर हरजी है। खमा। और कई हाथ में ले अकतारो पेरे जो एक आषाढ़ महीना री कड़ी। के खमा खमा। इंद्र राजा म्हारी अरज सांभळो, आप वरियां सबरो कारज सरे। सरे। और गायों वाली बेल पधारो पीर रोमा। खमा खमा। आषाढ़ महीने रे पीरां अलख थारी आसा रे जे। करसण, करसण, खरे मते रे, आषाढ़ महीने रे पीरां अलख थारी आजे। करसण, करसण, खरे मते, धोरे, धोरे तो वावां मोट बाजरी रे जे। ढेले, ढेले तो वावां ज्वार वळे रे, धोरे, धोरे तो मोटे बाजरी रे आजे। तो वावां वळे रे, इंद्र राजा तुम्हारी एक अरज हांभळा रे। आप वरियां थी सबरो कारज सरे रे, गायों वाली रही बेल, पधारो पीरे रामा रे, ये। और रामधड़ी मैदान में सब कोई खेलण जाए। जाए। नहीं किसी के बाप की जीते सो ले जाए। खमा। राम राम सब कोई कहे, ठग ठाकर ने सोर। सोर। बिना प्रेम रीझे नहीं नागर नंद किशोर। खमा। अरे राम राम सब कोई कहे, ठग ठाकर ने सोर। सोर। बिना प्रेम रीझे नहीं नागर नंद किशोर। खमा। और वासक थोथा ज्ञान है, लकसारत बिन हाण। अरे। मुख से मिश्री बोलता तो मीठी न होवे जबान। अरे। वासक थोथा ज्ञान है, लकसारत बिन हाण। अरे। मुख से मिश्री बोलता मीठी नहीं होवे जबान। जबान, खमा। अब हरजी है। खमा। प्रेम थी आप भगवान ने याद करे, भजन गावे। अरे। क्योंकि हरजी ने भगवान अवतार रामदेव जी कियोड़ो तो। अरे। के हरजी भीड़ पड़े। खमा। तो नवो भजन जोड़ दे तो मूं आवे ने तैयार। वाह, खमा, खमा। तो अब हरजी फेर अषाढ़ महीना री कड़ी गावे। अरे। अषाढ़ महीने पीरा अलख थारी आसा न करसण करे खरे मते। मते। हरजी भाटी के अवतार अषाढ़ महीनो आयो वे। खमा। अषाढ़ भागो जातो वे। अरे। जरे बादी परतमी ने आपरी आशा लागे। खमा। के भगवान हमें तो अषाढ़ भागो जाए। अरे। अषाढ़ महीने पीरा अलख थारी आशा न करसण करे खरे मते। मते। जरे बराबर मनकों ने आशा बादोड़ी वे। अरे। ने जरे आवे ने आप पृथ्वी रे माथे जो इंद्र परो वरसे। अरे। जरे जो करसणी रो जीव केड़ो राजी। ज्यों हरजी भाटी के आज मने पाणी पावो तो मूं आपरा मंगल गाऊं, खमा, खमा। और अषाढ़ महीने पीरा अलख थारी आशा न करसण करे खरे मते। खरे मते। धोरे धोरे वावे मोठ बाजरी तो डेले डेले ज्वार वळे। वळे, खमा, खमा। इंद्र राजा मारी अर्ज हांभळो ने आप परियां सबरो कारज सरे। हरजी भाटी आषाढ़ महीना री कड़ी गाई है। अरे। तो बगदा जी है जो दरवाजा पाड़े जो टूंकाला हेर निकलिया। हे खमा। और बिजली पण समकवा लागी है। अने जाट उड़ते उड़ते ऊंचो भाळियो न के हेराल निकलियो ना बिजली समके री है। खमा। अब अने जाट विचार कीधो रे कोई न कोई साधु कने के तो मंत्र में बराबर। खमा। ने के ने भगवान भेळा। हे खमा। अने जाट ने थोड़ी मन में फिकर लागी है। अरे। के साधु एड़ो देखीजे। खमा। ने शायद जो मेह परो वरायो। अरे। ने के आपां ने कोई श्राप परो दीधो तो तेमाल परा करी, खमा, खमा। ओ झट हाथ में वा हुड़की कोंदाली नीची परी नाखे। अरे। और वो ले पाणी रो बेड़ियो बे हाथ में पकड़ी ने उठा रवाने। ओए। हरजी भाटी कह रे भाया थोड़ो अळगो ऊभो रेजे। खमा, आए, थोड़ी दूर भजन करूं, भगवान ने याद करूं। खमा। आए, जतरे थोड़ी दूर नेड़ो आवजे मती। वो जाट हाथ जोड़े ने रे बापजी, आप संत हो, आप तो दयालु हो। अरे। आप तो क्षमावान, खम्यावान हो। खमा। ने आप अतरी कां री करो, मैं तो ठीक है, आपने थोड़ी मजाक कीधी है। खमा। के ना, थारे माथे मूं राजी बेराजी हूँ कोई नहीं। हम थोड़ो भगवान ने याद करना है। अरे। जतरे थोड़ी दूर भाया नेड़ो आवे मती। खमा। अबे जाट विनती करे पण हरजी बात माने कोई नहीं। अब हरजी भाटी अवतार ने के अवतार, यूं कोई हेराळ निकलियो ने बिजली देखियो, मारी तृष्णा बुझे कोई नहीं। हाँ, अठे तो आवे ने पाणी पावो जरे ठीक। रे खमा। तो फिर हरजी भाटी है। अरे। और श्रावण महीना री कड़ी। के? खमा। दोनों जणी याद है। अरे श्रावण महीने पीरा जयराम गाय आजे। श्रावण महीने पीरा शहरों में गाजे ने रीता सरवर फेर भरे। भरे। श्रावण महीनो आयोड़ो वे। खमा। ने खाली सरवर वे नाड़िया ने पूरा भरीजे। अरे। जरे डेडर है, मोर है, बम्बैया आपरा मंगल गावे। गावे। अरे। श्रावण महीना पीरां शहरां में गाजे न रीता सरवर फेर भरे। भरे। डेडर मोर बम्बैया बोले, वे आठों ही पोर आवाज करे। करे। यूं है हरजी के मने पाणी पावो तो मूं आपरा मंगल गावे ऊभो। अरे। आ हरजी है। अरे। ओ जाट विनती करे रियो है। हाँ। हरजी यार श्रावण महीना री कड़ी गाई है। अरे। तो बगदा जी आवे माथे कोटल झीणा झीणा झरमर झरमर सोंटा पड़वा लागा। खमा महाराज। अने जाट कियो रे जरूर अने अवतार भेळा है। अरे। नहीं साधु ने ना दीदो केड़ी कीधी है। खमा। फेर जाट ऊभो वे वेड़ियो लेन। अरे। हरजी के देख भाया नेड़ो आयो के। अरे। बीजो तो मारे खने कोई जोर नी है। खमा। जो मारे नेड़ो आयो तो कटारी मूं आपगत करीन परो मरूं। अरे। जाट के रे साधु हठीलो है। खमा। शायद आपगत की तो आवली हथिया नकाली लागी। ओए, खमा, खमा। अब हरजी करे अवतार, अण झरमरिया सोंटों 3 दिन परो वरे ते पाणी भेळो वे कोई नहीं। अठे तो मूसळधार हांबीला जेड़ी सोंट पड़ी जरे पत्तो खाई दोरा है। तो फेर हरजी है। खमा। कई भादरवा रे मीना री कड़ी गावे न कई मूसळधार में वरवा लागे। खमा, खमा। भादरवे मीने पीरां भली कर आवो रे ओ जे, ए। मूसळधारा में उड़ाव रे भादरवे मीने भली कर आवो रे आजे। मूसळधारा रे नदी नाला तो आवे रे स्वामी रे आजे। गोवारिया घास सरे नदी नाला आवे रे सोगणा जे। गोवारिया घास, इंद्र राजा तुम्हारी एक अरज हांभळा रे आजे। अब वरियाती सबरो कारज, ए गायां वाली रही बेल, पधारो पीर रे राम रे, ओ जे। अवतार जा देवता ने दीधा अलग परियाण। अरे। अरे, में अवतार जागा हो तो कोई आजकाल रा नी हो। खमा। आप जूना धणी हो। अरे। जूना धणी अवतार जागिया थे, देवता ने दीधा अलग परियाण। अरे। क्योंकि आपरा जूना जो ग्रंथ है, खमा। वेद है, कुरान है, अरे। आप कण जगह भक्तां री भीड़ नी भागी है। अरे। सतयुग में, त्रेता में, दुआ में, कलयुग में, कठे भी देखो आप शास्त्र उठावे तो आप जरे भूमि रे माथे भार बढ़े है। अरे। और जरे भक्तों में भीड़ पड़े है। खमा। जरे आप कण जगह नी भक्तों री भीड़ भांगी जो मने बताओ। अरे। तो फिर के जूना धणी अवतार जागिया, देवतों ने दीना अलग परियाण। अरे। वारे सड़ीन थे दोणु मारिया न वासे लियो थारा वेद कुरान। कुरान। मारे अण में के झूठ वे तो आपरा वेद कुरान वाचो परे। खमा। वासे लियो थारा वेद कुरान। अरे। आप तो पिता सकल दुनिया रा, अर्ज करूं रामा री मती होण। होण। खमा। तो फिर के? अरे। नरसिंह रूप नाम रे कारण पेला भव री आ प्रीत पसाण। अरे। आए आपरो नाम नरसिंह अन पेलाद भक्त आपरो नाम रटियो। खमा। जरे आप ए नरसिंह अवतार धारण कीधो। अरे। नरसिंह रूप नाम रे कारण आ थे पेला भवां री प्रीत पिछाण। पिछाण। खंभ फाड़े हरणाकुश मारियो, वो ही नी मानतो तो राम जी री आण। आण। आप तो पिता सकल दनियारा, अर्ज करूं रामा घणी खमा। खमा। 52 आंगल राजा बलि रे दुआरे मगता, नहीं तो हता दीवान। दीवान। आप तो देश रा दीवान था। अरे। आप थोड़े भिखारी मांगने वाला था। खमा। पण आप है, अरे। जको भक्तों रे कारणे जको आप जाए। अरे। 52 आंगली देह धारण करीन वटे अड़ी पावड़ा जमी मांगे। अरे, खमा। 52 आंगल राजा बलि रे दुआरे मगता, नहीं तो हता दीवान। दीवान। अढ़ाई पावड़ा धरणी मांगी, बलजी ने मेलिया रेस पियाल। पियाल। आप तो पिता सकल दुनिया रा, अर्ज करूं रामा घणी खमा। खमा। अरे। नर की सितवी रीति रही, हरि सितवी तत्काल। अरे। नर की सितवी रीति रही, हरि सितवी तत्काल। काल। राजा सावे सुरग ने ले डाले पियाल। पियाल। खमा। अयोध्यापुरी में अवतार जागिया देवता ने, अयोध्यापुरी में अवतार जागिया, पाणी माथे तारिया आप पाखंड। पाखंड। आए अयोध्या रे में दशरथ जी रे घरे अवतार आप ही था, दूजा नी था। अरे। अयोध्यापुरी में अवतार जागिया ने पाणी माथे तारिया आप पाखंड। अरे। दसे माथा रावण रा तोड़िया, लंका विभीषण भगतां जाण। जाण। आप भगत जाणी ने लंका रो राज विभीषण ने दीदो है। अरे। गढ़ गोकल में गायां सरावता, कंवर जन्मियो जसोदा रे कान। कान। ब्रज देश फिर इंद्र कोपियो, जद सटू आंगली माथे मेरू पाखाण। अरे। दुर्बल देख दिया करो दाता, कर कृपा करणी मती भाळ। अरे। अर्जी बाटी के आ मैं दुर्बल हूँ। अरे। मारे माथे तो दया करो, मारी करणी होमो तो भाळो ही मती। खमा। दुर्बल देख दिया करो दाता, कर कृपा करणी मती भाळ। भाळ। हर शरणे भाटी हरजी बोले, सख संपत सदाई रहमान। खमा। मारे माथे तो दिल रहमान राखो। अरे राजी राखो। खमा, खमा। तो फिर हरजी भाटी है। अरे। अब भादरवा महीना री कड़ी गाई है। खमा। तो कहे कि भादरवे महीने पीरा भली कर आवो न मूसळ धारा में भरे। भरे। ए तार अटे तो हम्बिला जेड़ी सोटा पड़ी जदे पाणी भेळो नहीं, खमा, खमा। भादरवे महीने पीरा भली कर आवो, मूसळ धारा में भरे। भरे। नदी नाला पीरा आवे सौगणा जद गौआ हरिया घास सरे, खमा। हरजी भाटी के अवतार, जरे भादरवा महीनो आयोड़ो वे। अरे। नदी नाला आयोड़ा वे। खमा। और गौआ हरिया घास सरतोड़ी वे। अरे। ज्यूं मने आज पाणी पावो तो मुं जाणो कोई बाकी रियो कोई ना, खमा। हरजी आ भादरवा महीना री कड़ी गाई है। अरे। तो अड़ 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 हम्बिला वे जेड़ी सोटो पड़नी मोड़ी है। आए थोड़ी जेज हुई है, बगदाजी वो सींतरा रा घोड़ा ने ऊबो कीधोड़ा है। खमा। और घोड़ा रा पगां वस में पाणी निकलनो मोड़ी है, वाह महाराज वाह। अब झाट है। अरे। ले बेड़ी ने पाछो ऊबो हुओ। खमा। यूं ठा नी के पाणी में तो मूं ऊबो हूँ। अरे। तो एक बावची थोड़ी मारी मनवार मानो, एक थोड़ी पाणी पियो मारा बेड़िया। अरे। के घणो ही पीऊं भाई, पण थोड़ी दूर मारो नाम लीजे मती, खमा, खमा। अब हरजी भाटी विचार कीधो है। अरे। के अवतार आया तो खरा। खमा। जरूर पाणी पायो। अरे। पण हम नीतरे आया ही आया है। अरे। तो हमें हाथी लेनो अपने पीणो कोई ना, खमा। तो वरियो जतरो एक वळे परो वरसे। अरे। और बैठा बैठा होठां मुंडे पाणी रो आवे। अरे। तो पाणी परो पियो, नीतर पीणो कोई ना, खमा। तो फिर हरजी भाटी अवतार ने याद करे रिया है। अरे। ये अवतार, आपरे घर में कोई कमी है कोई ना, खमा। लियो। आसोज महीने अमरत मेहुड़ा रे ओ जे, कबूतरी जब छेड़े जब खाए। खाए। पहली टुकड़ो राळ दे रे पीछे हरि गुण गाए। खमा। हाँ, तो बगदा जी। अरे। एक आदमी ने कोई एक महात्मा साधना बताई। खमा। कि भाई आ छोटी हथौड़ी है। अरे। आ हथौड़ी लेन पत्थर पड़ियो है। खमा। अण भाटा रे माथे तू पटकबो कर। अरे। तो ये मुंडा ती बोलतो जा, सोना हो जा, सोना हो जा, सोना हो जा, यूं करबो करजे। खमा। जो 24 घंटा यूं करजे। खमा। रात दिन। अरे। जको अण रात दिन रे मांय 24 घंटा में एक एड़ी पुळ आवी। अरे। जको एड़ी पुळ आवी, तू कहता जेज वे तो सोनो बणता जेज वे। जेज वे, खमा खमा बाबजी, जब तो मुंह डूब। खमा। हथौड़ी पटकबो कर। अरे। और मुंडा ती कहतो जा, सोना हो जा, सोना हो जा, सोना हो जा, करबो कर। अरे। तो 24 घंटा में एक एड़ी पुळ आवी जा, हम तो तू कोई सोना हो जा के वो पत्थर सोनो वे जाए। खमा। तो महाराज केन गया, वो करवा लागो। अरे। करता करता न बराबर वो पळ आई एड़ी। खमा। सोनो वेवा री। अरे। ने केवण ने री आई री। अरे, रोयो। सोना नहीं तो के लोखंड तो हो जा। अरे। के वो लोखंड वे गयो। खमा, खमा। अन देख एक बोली बाकी रही तो हम के जो रही बड़े लोखंड नहीं कहूँ तो हम सोनो वेवा ने तैयार तो। खमा, खमा। अरे। आहार जळ फाड़ूं जोको वेटूं झोंप भरूं घणी घणी। घणी घणी। समदों में संखिया निपजे कारी तो लगे कर्मों तणी। तणी, खमा। हाँ, जळ फाड़ूं जोको वेटूं झोंप भरूं घणी घणी। अरे। समदों में संखिया निपजे कारी तो लगे कर्मों तणी। तणी, खमा, खमा। वाह महाराज, वाह। अब हरजी भाटी है। अरे। आसोद मीना री कड़ी गावा लागे। खमा। हरजी के अवतार। अरे। आसोद मीने जो समुद्र ती सड़ाई करे। अरे। और पाछो समुद्र माथे वरसे। खमा। जरे सीप है जो अंदर बूंद पकड़े। अरे। सीपों में मोती पाके। खमा। तो बटे आपरे कां कमी है जो समुद्र ती सड़ाई करे पाछो समुद्र माथे वरसो। अरे। आपरे घर में कोई कमी तो है कोई? नहीं। और जो वरसी अतरो एक भले परो वरे। खमा। अब तो म्हारा बैठा बैठा मुंडा में पाणी परो वरे। खमा, खमा। अहर आसोद मीने पीरा अमृत मेवड़ा ने अमी फुआरों री सोंट पड़े। पड़े। सीपों सारी मोती निपजे, तू समदों में जाइने सगाळ करे। करे। खमा। इंद्र राजा म्हारी अरज सांभळो ना, आप वरियां सबरो कारज सरे। सरे। तो हरजी भाटी आसोद मीना री कड़ी गाई है। अरे। तो बगदा जी वरतो जणु सवाई वरसवा लागो। हरजी देखे जी है जो हरजी रे बैठा बैठा रे होठों ने मुंडे पाणी आयो। हे। हरजी कह रे हमें अवतार कोई मन में राखी कोई नहीं। तो बैठा बैठा चार गुटकारा ले। खमा। और वण पाणी मांयती सीतरो रा घोड़ा ने लीधो है। खमा। और पूजा ले हरजी भाटी उभा हुआ है। अरे। अब जाट आवता तो को हरजी री शरण में पड़िया। हे खमा। वाह महाराज वाह। हरी सा वाह बगदा जी वाह। क्या कहना बाबू। अरे भाई महाराज शरण क्यों पकड़े? अरे। आए तू थारो धन काम कर। खमा। के महाराज लाखा नहीं छोड़ूं। अरे। अने जाट विचार कीधो रे महाराज रे कना वो मेह वरावा रो मंत्र आपणे लेणो। हे, दकटे। हाँ, जो मेह वरावा रो मंत्र लिया। खमा। जर करे खड़ बीजी पड़ी, जर अपना अपना खेतर में मेह परो बराबर है, ईस तो रोइया। खमा, खमा। अब हरजी है। अरे। हे काला, वो कोई मेह वरावा रो मंत्र नहीं है। अरे। के महाराज, ये बात जावा दियो, लाखा छोड़ूं कोई नहीं। अब हरजी तो मन में खुशी हुओड़ा है। खमा। हरजी कह रे, अवतार म्हारे तो आज बारे बाजर पाका। हे। तो फिर हरजी भाटी है। अरे। कई एक काती मीना री कड़ी। के, खमा, खमा। काती मीने रे पीरा लोभ लावणी रे, ए। हुनर से हरि ना मिले, बिना हुनर हरि गाय। अरे। भगवान हुनर ती नी मिलता है। खमा। जरे हिम्मत हारे, जरे भगवान मळे। अरे। एक भजन में कियोड़ो है। खमा। के सुना है मैंने निर्बल के बल राम। अरे। हाँ, एक कोई भगत कहे, खमा, के मैं बात एड़ी हांभळी है। अरे। के भगवान तो कन्ना है। अरे। निर्बल के बलराम। अरे। जन्ने पाड़े कोई बल नी है। अरे। वन्ने बलराम है। खमा। जरे हिम्मत हारे। अरे। देखे के हमें मारे कने कोई जात रो बल नी रियो। अरे। जरे भगवान उन्नी सहाय करे। खमा। तो भगवान हुनर ती राजी नी वे। अरे। चाहे कोई रूप धारण परो करे। खमा। और वो देखे मारे कने जादू है, एक मंत्र है, एक मूं कोई हिम्मत मारे कने विद्या है। अरे। जतरे भगवान वन्नी वार नी करे। खमा, खमा। तो एक दृष्टांत है। अरे। एक मियाँ जी झाड़ा झपटा करता। खमा। मादलिया न राखड़िया न झाड़ा झपटा करता। अरे। तो वे हमें जाए कटे झाड़ा देरावा बोलावा कोई जाए। अरे। जरे कोई सरी के सकू लेन बैठा बैठा कारा काढ़े ने पछे वे झाड़ो दिए। खमा। घरे आवे, घर में झूपड़ी नी रेवान। अरे। वा लुगाई के वण मियाँ जी ने। खमा। के अपने में वराळो आयो ने झूपड़ी सब सुई जको थोड़ो सज दियो परो। खमा। और परी बांधो के झूपड़ी। ठीक। यूं करता करता समोसा आयो रो। खमा। एक दिन गांव में ले कोई मियाँ जी ने बोलावा आया झाड़ो देवा। अरे। वो घर ती गियो जको जाइन सकू लेन बैठो बैठो जको धरती बांधूं, आकाश बांधूं, जळ बांधूं, थळ बांधूं, वो सकू लेन करे। खमा। वा लुगाई लारा की जको जाइन टोपी रे लगाई थप्पड़ जोर री। हैंग उमर हुआ। हाँ, के अटे तो धरती ने आकाश बोधे ने घरे तो एक झूपड़ी बोधे एक तो कोई। खमा, खमा। अरे। तो है, भगवान हुनर ती नी मिले। खमा। हाँ। अरे। अब हरजी भाटी है। खमा। हरजी भाटी कहे के काती मीने पीरा लोभ लावणी, आद सगत ऊपर हाथ धरे। धरे। जरे काती मीनो आयोड़ो वे। अरे। और कृष्ण है जको लोभ लावणी कहता है, काती रो वरा करे। खमा। जलका भरी लाटा मरा लावे। अरे। गावे उपने धूपने ताजो पूंपरो करे। अरे। और माणो भरे कोटी कणारा बरा भरे। खमा। जरे कृष्णी रो जीव राजी। अरे, खमा, खमा। ज्यों हरजी कहे कि आज मारे कोई पणे जो कोटी कणारा आज रिया कोई नहीं, खमा। और काती मीने पीरा लोभ लावणी, आद सगत ऊपर हाथ धरे। अरे। अन धन लख ने भरे, खमा। इंद्र राजा मारी अरे, खमा। वाह महाराज, वाह। अब वने हरजी भाटी जाट ने कहे कि भाया छोड़ दे। अरे। वो जाट के महाराज, आ कब विद्या जो छोड़ू कोई नहीं। आए आप मंत्र मेवरावा रो हिकावो, नी छोड़ू कोई नहीं। हरजी के रे काला, मेवरावा रो मंत्र नी है। खमा। आ तो अवतार ने का आराध कीधी है। अरे। जो अवतार जरूर मारा बळद राखिया। हे। तो फिर हरजी भाटी है, कोई जाट ने समझावे ना आप शरण छोड़ावे। छोड़ावे, खमा, खमा। हरजी री आराधे रामदेव पधारिया रे आजे। अंत हरजी भाटी उणने हमजावे। खमा। के देख रे जाट। अरे। हरजी री आराधे रामदेव पधारिया, हंसले घोड़े झीण करे। करे। हरजी के देख भाई, आ तो एक आराध कीधी है। खमा। अवतार म्हारा बिड़द राखिया है। वाह। हरजी री आराधे रामदेव पधारिया, हंसले घोड़े झीण करे। करे। हर रा सरणा में भाटी हरजी बोले के भाई भव तजे ज्याने भगवान मिले। मिले, खमा। भाई, आई राळे रोळे मळे कोई नी, खमा, खमा। हाँ, जो अवतार महाराज जो बात नी राखी वेती। अरे। तो सरिया कटार लेन आप गत करीन मरत पलटा आगे जात कोई नी, खमा। हरजी है। अरे। और शरण छुड़ावे। वाह। और रवाने हुआ है। खमा। तो हरजी है, तो रवाने वे कांई जोधपुर रा आवे, कांई बात। चोखी जो याद है। हरजी तो रे जोधाणे में आयो, नमणा करे नर नारे। ए हाँ, अरे हाँ, हाँ। हरजी तो सड़ रे जोधाणे में आयो, नमणा करे नर नारे। ए हाँ, अरे हाँ, हाँ। शंख घड़ियाला वाजे डोपना, शंख घड़ियाला। झालर री झणकारी रे राजा राम सड़ो रे सवारे। ए हाँ, अरे हाँ। वाह भाई वाह। ओह पचरंगणी धारी रे गिरधर लाल सड़ो रे सवारे। कलश थापने जमो जगायो, रुपया दसों रे हजारे। ए हाँ, अरे हाँ। कलश थापने जमो जगायो, रुपया दसों रे हजारे। ए हाँ, अरे हाँ। 1.25 लाख रो थेवो रे लागो, 1.25 लाख। धन लेवण री धारी रे राजा, ए राम सड़ो रे सवारे। ए हाँ, अरे हाँ। ओ पचरंगणी धारी रे गिरधर लाल सड़ो रे सवारे। ए हाँ, अरे हाँ, हाँ, हाँ। अरे। हरजी है। खमा। अठूं केतु वाले रा धोरों में निकलिया है, जो आवता तका जोधण आवे ऊभा। अरे है। और तो भाकरी माथे है, जो मसूरिया रो मेळो भरीजे। खमा। वण जगह आवे हरजी विचार कीधो, अण जगह अपणे पाट पूरे अलख रो ने अठे जमो जगावणो है। खमा। क्योंकि पहला जमाना में बालीनाथ जी महाराज अठे तपस्या कीधोड़ी है। अरे। गुरु महाराज री अठे धूणी है। खमा। अणी जगह अपणे पाट पूरे कलश स्थापना करीने अठे जमो जगावणो है। खमा, खमा। हरजी सड़ जोधाणे आयो, नमण करे नर नारी। नारी। शंख घड़ियाला वाजे।